कहता न बाबूजी के भेजलू न सब करे घरे खिचड़ी आ गेल हमरा घरे अइबे न कर तो कहां बाबूजी अभी नइले माई ए माई का भेजल है बताओ न तनी सब पूछी न तोरे नैहरवा से का आई न तो का कह अब ठीक हो जमन आइले जब देखाबे करब ठीक है माई तो रखता नहीं ठीक हो ना देखा बताओ ले माई कहती है ना धोधा बना के भेजले तोर के साड़ी भेजले है जइए तोर बाबूजी त लेके देखबे करबी हे भगवान सबसे ये बनाई सबको नैहर ससुराई से बनल है जो हमेशा आवल करे खिचड़ी में साड़ी वही बात का तो इज्जत दे बात है ये जमाना में साड़ी लोग अपने से जुड़ी तो में केहू के भेजी भगवान बढ़िया कइला में एगो त्योहार तो बना देले हमें यार ये बाहो बच्चा का होई आ कोई नहीं गोल लगा तानी बाबूजी बैठी आ तानी हमारा आ गई पता नहीं देवर बबुआ कहां बोलनी वहां के दिक्कत ना भइल ना रास्ता में कोनो दिक्कत ना भइल के दिक्कतदारी तो दिक्कत कोनो ना भइल हां बुढ़ापा बना गइल ना तो समझ में नहीं क्या बेटा अच्छा काहे बाबूजी लोग त तो ये कोई नल के ना धोले का पैरवा जी तो आज रहम ना चल जाए आ तो सांझ भइल तब तो रही तो हम को कोनी मैं के कह देनी है तो बाबूजी आज जो हम ठीक है कहला बाबूजी अचान तनी देवर बाबू के लइकत ना बानी तनी मीठा पानी मंगवाई दादा ई तो बुझाता भौजी के बाबा कोनो बात नहीं के हमरा से मीठा पानी मंगा लो हम तो भाग नहीं दिए चुरा के कोनो अपन हो जाई और बाद में हम आए चलो कहां गली बैठी बाबूजी आ तनी मीठा पानी लेके या हेलो हां कहां बनी कहा तनी ना बाबूजी आइल बनी खिचड़ी लेके ठीक है देवर बबुआ के नजर नहीं खियावा तनी तो मीठा पानी मंगवाए तो कहता नहीं दुकानिया में जल्दी समोसा लेके आए तो हाँ अगर हम बैठे बनी जल्दी आए ठीक है अच्छा अइले में मन लगा ना रास्ता में हां रास्ता में कोई बात नहीं के भूलनी है थोड़े हम रास्ता देख लेना रही हम सोचनी है रोगा भूल न जाए अब तरह नहीं खेती ना बाबूजी और कहता नहीं को खिचड़ी ना पड़ता रहोगा तो नहीं आईती ना आईती हो कहिए सोचत रही कि कहिए जाई कहिए ना जाई तभी तक लगली है कहे कि जा बाबू जा के खिचड़ी बिचिया के पहुंचाए वो यही से खाने के कारण से तो बहुत दिन पाई नहीं बनी हम हां बाजी आ गई बने चलो ठीक है लो बाजी पानी दो पानी पी बाबूजी गोड़ा दी बाजी तब बाजी सब अच्छा ठीक बबुआ कराए में दिक्कत ना गाड़ी ना भूले ले बैठी चली बड़ा भाग से ये तो कितना बहुत बढ़िया पर्व बाकी है कि लड़की के देखे खातिर दामाद के देखे खातिर एहू बहाना घर तो धान देता नहीं कौन बात बा बाबूजी पानी पीना हुआ अच्छा ठीक बा पानी पियो तनी पानी पी ले बाबूजी प्यास नीचे हो हम क्या पता नहीं और आगे कर दी खाए ना ठीक बा दांत तो बात तो टूटा नहीं थे दांत हमर सब भाभी को टूटल का दांत हमर थोड़े हम कहाँ कहता नहीं बाबूजी ये तो रात बोले तो घर में 2 गाय रखले बानी आज दे तारा रात सब बात हां सब गाय है बाबूजी वॉइस ले वाला रहनी ना का पैसा ना ले आई सिया ले आई लिखे ले आई भैंस ले लिया तो ली ना माई के तो घिउ बिनती घिउ कहां देला से घिउ अच्छा चल बाजी ऐसी करा अब भाई ठीक देखी बाबूजी का ले आई बनी अच्छा ठीक है बा आओ दे जब तक देखे अब देखो तारी माई का भेज दिया हमरे खातिर और ये बाबूजी होई देखी तो है मैं दूसर की माई हो का ना दूसर की मैं ना है माई को हम सोचे मैं दूसर की माई भी है
तू महीना ही तो दूसरी माई थोड़े ही गई वह माई अच्छा जो ही कही बाबूजी साड़ी तो बहुत मस्त बा। साड़ी तो बढ़िया लेकिन नहीं बाकी किन के बढ़िया ले कितना के बाबूजी साड़िया? 500 रुपया का हुई साड़ी 500 के। हां और माई काका भेजले भी देखो काका ले देख लो फुल सामान ठीक। और ये बाबूजी और ब्लाउज भेजले दिया देख लो और लहठी। हां देखो कितना सुंदर लगता है। सुंदर तो बहुत है बाबूजी। और माई हमारे बहुत बढ़िया ले सामान ना दिया कर कबो ना अभी विदा ना करे तो कहूं नहीं मैं नहीं विदा करे ले फनी के है ये सामान तो बढ़िया विदा कर शिकायत करा और जोग ना कि बाबूजी हम आवत नहीं ठीक हो। हम 2 मिनट में आवत है बुचिया कहां जाता नहीं बाबूजी बैठी पकौड़ी समेत नहीं। ना ना ठीक बा अब तक बढ़िया 5 मिनट में आवत नहीं हम इस सवाल फौजी तो लौकत नहीं के है झोलवा में का धइल तुम देखी तो ओ अरे तिलवा धइल बा ए चला एकरा का हम खा लेता नहीं एकरा भौजी थोड़ने बाड़ी यही में लिखे खाए तो भौजी होने भी बड़ी भौजी को बारी हमारे खाए वाला पेट भरता अभी कभी भाभी वाली ना दूसर को मार ली तो आप लोग अपन ने तो दौलते कोई आने वाला बैठला नहीं का और दूसरे घरे आई तो हाथ लगा के रहो खाई लगो आ पानी तनी बाबूजी मलाई बनी पानी ले खातिर मीठा लगा कि केहू को ठिकाना ना रहल तो केहू बात लई थे आ और खाए खातिर चाटे खातिर ना गई ये दुआरी मुंह मारे खातिर आ अपने तो बहुत जाई तो घरे से तो कोई भी नहीं करेला कब नसीब तो होबे नहीं करेला और दूसरे की चाटे खातिर चल पड़ी ले दुआरी मुंह मारे भौजी एगो अभी तो ले रहनी है तो सही तू छोड़ ले ना लसन नहीं के लगा बहुत जाई तो घरे से तो आवे ना कब नसीब तो नहीं के होला ना तो तू ही ना भौ जाई बड़ू गाय दूसरे हो जाए नहीं कड़ी जब भी हो जाए कि काम पड़े ना तो केहू आवे नहीं थे बाबू जोई नहीं तो मीठा ना रहल कब से जो तनी अब दे बाबू गाय फलाना आई ठेका ना केहू आई ना होय जो आई हमर मरते आई हवे लेके पानी मीठा खाती और खाए खातिर आ गई ले जाई चिड़ा ना तारा हम दूर ही लोग जाई रोड पे चिल्लाए तो कहां गली कहां ना गई लोगों से तो नहीं पता तस खाने के हुआ भी वाला बा तू तो पते रहला पते रहल जाई दोबारा छुआ मत ठीक है ना ठीक बजा तनी लास्ट साल तो बटले सब घोल के पी ले भाई बहुत आवाले कोई लोई कवा की हो और परे तो नहीं घर सब नसीब तो हो जाए को होबे बहुत आवाले हो लोई कवा की बेटा हुआ के हो कब से चिल्ला रही हमारे बाबूजी आई बन कर मीठा के होते ले आ तनी पिए खातिर देती तो केहू को सुनाई नहीं खेदल है नजर नहीं खेल होवे और खाई खातिर कोई दाना तो आ गई चाटे खातिर बस आवाज देखी के तना ल उठैले बा बेटा हुआ अब तू करके मुंह तो ना सीधे बे कौन चीज काट दे तो जी भी जा लप लप कौन बढ़ गइल बा मुंह मारे खातिर ना गइल हवा ये दुआरी बोता वाले हमर माई एते धोंधा पार के देले बिया आ ये मोई आ के सारा बेटा हुआ उठा खइले हवे ओकर लाश शरम लगत तो करे मुंह में पिलुआ पड़ जा यो त ना माई हमर चूरा दे रे तुम्हार दोही से खा के और ओरे बाप रे बाप बूढ़े तुम्हारे डब्बा में भेज देले बिया हमार माई बतावा लेकिन को नसीब ना होत अरे बाप रे ओ बेटा वो ससुर के नाती हमर केतना उठा ले गइल हवे तिल में मारा ढोंढा सब खत्म हो गइल बाप रे हम तो 4 दिन पक्का खाना नइखे बनाई दी ये मर्दों को अपने देख खाए कि अपन आज बाबूजी आई बनी तो पराठा सब्जी बना के खिला देतनी नहीं तो हम खाना जाता नहीं बनाने हमर माई इतना भेज देलिया बाप रे बाप केहू के नसीब ना होत होई नहीं हरे साड़ी खाती और हमार माई 500 के साड़ी 400 के लोटी ब्लाउज साया बिंदी चूड़ी नखुन पालिश अलता सब को के भेज देले बिया सही में हमार माई के तने देखले में बुढ़िया लगेला ना वो तने शौक सिनार बा अब बताओ ना हमार बाबूजी बूढ़ पुरानिया भइनी को अपने बेटी खातिर लेके आ गइनी चली के कुछ भी लेके आल के को नसीब ना होला हमार इतना हो गइल बा लाड तो चुआ तब के खाई नोई के तो देखल में न लोग हम मांगे ते हम हो के तनी दी ना बबनी हम हो के दी ना भौजी खाई खाते अब दे देता नहीं इतना भइल बा फिर के ना देता नहीं अब आगे ना तो भगला जीवा दोबारा बेटा हुआ गेला ना तो हाथ तोड़ के रख देबे हाथे में दे देबे तोरे बाई पड़ जा तोरे हाथ में दोनों हाथ से खोली रहबा ओई हाथ पर दिल का पड़ जाई देखिया तू बात रे बात आई के ना